प्रणाम रउआ सबके एक बार फिर से स्वागत बा राउर आपन भोजपुरी व्रत कथा चैनल में। त आई आज हमनी के बड़ मंगलवार जौन की काल 26 मई के बड़ा मंगलवार चौथा बड़ा मंगलवार व्रत पड़े जाता ओकर हमनी के कथा सुनल जाओ। एक समय के बात रहे, भीम के अपना बल पे बहुत गुरूर हो गई। ऊ एक समय जंगल से गुजरत रहलन त देखले कि एगो बूढ़ा बानर रास्ता रोक के सुतल बा। भीम कहले, हट जा भाई हमरा रास्ता से। तब बानर कहले कि भाई हम बहुत कमजोर बानी, रउआ हमार पूंछ हटा के आगे बढ़ जाई। भीम अपना ताकत से ओकर पूंछ हटावे के कोशिश कइले, बाकी उनकर पूंछ तनिक भी ना हिलल। तब भीम के समझ में आइल कि ई कोई साधारण वानर नइखे। ऊ वानर रूप के भेष में प्रभु हनुमान रहले। वो अपना असली रूप में अइलन और भीम के घमंड वही समय चूर हो गईल। जब हनुमान जी पांडव के साथ महाभारत के युद्ध में अर्जुन के रथ के ध्वज पे सवार भेलन त युद्ध के अंत में जब अर्जुन रथ से उतरले त रथ धू धू करके जल गईल। तब प्रभु श्री कृष्ण कहले कि ई रथ त बहुत पहले ही जल गईल रहे, बस हनुमान जी के कृपा से ई बचल रहे। ज्येष्ठ के महीना में ही हनुमान जी के भेंट प्रभु श्री राम से भइल रहे। यही से ई महीना हनुमान जी के बहुत प्रिय बा। जे भक्त बड़ मंगल के दिन हनुमान जी के सच्चे मन से पूजा करेला ओकर सब कष्ट दूर हो जाला और ई घर में सुख शांति आवेला। और एक और विशेष रूप से बड़ मंगल के दिन हनुमान जी के संकट मोचन स्तोत्र के पाठ कइला से हर तरह के बाधा दूर हो